हरिसुख, ए पार ओकर माता, बीच में रत्नावली। अब बीच में जाके मुड़सरिया में बइठ गे, अब हाथ लगाय लगे गा, हाथ सिर में, अचानक छीबे त नी डर रही, नाक बाजत हे, नींद परे, हैं? घटा रा रा, घटा रा रा, बड़ नाक बाजथे छोकरा मन। सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, अइसने सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रे बदई एकर घटर रा फरा रा मारत रहबे कहे। कई झन कथे एकर नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस ली हो, मर हर जही ते। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। डोकरा मन के जादा बाजथे, काबर घोला जा रथे ओकर नाक। घटा रा रा, फरार कहे। अउ जवनहा मन के अटकथे, कइसे करथे जवनहा मन के? काबर कार्बन आ जाथे ओकर। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम, पहला नंबर के कइसे बाजही दाई मन के? सिनीपिटी, सिनीपिटी कथे तग। अउ दूसरा नंबर के संगीन, वो कइसे कही? सी, सी कथे, हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, अब ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ लगाय लगे रत्ना, ये रत्ना किस नी, झकनका कूद गे रत्नावली हा। अंधियारी रात, अउ मुड़सरिया में बइठ के चिल्लाबे ता, चोर, चोर, चोर। तुलसीदास कथे, चोर नइ हों, तुलसी हरों तोर किस। मार गारी खवाबे का। मालिक, ते कइसे आधा रात के भरे पूरा में? वाह। मैं मया करथों तइसने तहू मया करथा रत्ना, त तो मोर बर डोंगा भेज दे, टार दई हम नी भेजन, कहाँ हम डोंगा पाबो? चल तो देखाहूँ कि जाके देखथे त लाश गा, कीरा बजबजात रहा। रत्ना घुदे कोरोना हो जाही कर, एमे चेक के आय त तोला नी होइस कोरोना? तमाशा गोठियात हे। ओतका जुवार ले ध्यान नइ रिहिस। घर में फाटक लगे हे महाराज, अउ कति ला खिड़की वाले ते डोरी बांधे रहे हो, जाके देखिस ते बड़े जान सांप ददा। घुदे रत्ना डस दिही कथे, दोकहा, एला धर के चघे त दोकहा सांप नी चाबिस हो तोला। हाड़ मांस के पुतला बर अतका शक्ति जमा दे महाराज। पूरा पानी में बूड़ जाते, प्राण निकल जाती, सांप चाब देती, प्राण निकल जाती। कइसे? त प्राण ले ज्यादा मोला प्रिय समझ गे। लाश ला वहाँ डोंगा के चघ के आगे, सांप ला डोरी के झूल के चघ गे। अतका शक्ति जमाए हस। हाँ, थोड़को प्रेम अगर भगवान में लगाते, ते तोर बेड़ा पार हो जाती। ये हाड़ मांस के पुतला बा, मन हे नी, मन ला नी मना सके तेहा। तब मन ही राजा, मन ही प्रजा, अउ मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यह मन का प्रतीत। अतका बड़ संत महात्मा के संगत में रहि के ते मन ला नी मनाय सके महाराज। तब मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास ह समझाय लगे, महाराज, एकरे सेती तोर माता जी त्याग करिस तोर। है नी, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। तोर माता होतिस ते आज प्राण ल त्याग दिस, तोर पिताजी प्राण ल त्याग दिस, जे पोसत रहिस ते महतारी प्राण ल त्याग दिस। त अइसने काम करबे, तोर नाम रोशन होही हो, तोर माता पिता के आत्मा शांति मिलही। अइसे कहिस तब तो तुलसीदास, जेला प्रेम करत हस, उही धिक्कारही तोला, त नानमुन दुख हे। तुलसीदास उही कर ले वैराग्य साधन करिस, रत्ना, ते मोर गुरु बन गे वो आज। अउ दे भिक्षा मोला कहिस, उही कर भिक्षा लिस हे। अउ तुलसीदास निकले लग गे, उही कर ले वैराग्य साधन करिस। जहाँ ले ज्ञान के बात मिल गे, उही तो गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ ले तोर जीवन ल सुधारे के मौका मिल गे, उही गुरु के क्षण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे रत्ना, कहे लग गे महाराज, नाम रोशन करो, माता पिता काम करो, जीवन में आसक्ति मत फंसे रहो, भगवान के नाम गुणगान करो, है नी? ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। ये बात हे रत्ना, विदा करे लग गे, धरिस भिक्षा तुलसीदास, निकले लग गे ददा, कहाँ? काशीपुरी बर चले जात हे। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी किसान काशीपुरी में जाके ऊंचे कुटिया बना के निवास करे लग गे। भगवान की कृपा हो गे तो शिव जी कहे लगे, तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर। कथे, मैं अबोध महला, मैं कइसे रामचरित मानस के रचना करहूं? ले मैं सहयोग करहूं। त सपना में बता जाय शंकर जी, तेला तुलसीदास लिखत जाय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस ला तैयार कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, अरे आदमी त्याग के जरूरत हे, अउ त्यागे नहीं करबो तो कोई चीज के प्राप्ति थोरे होही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण मन आगे, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा हे। तुलसीदास कथे, मैं थोरे कहत हंव दादा, मैं लिखे हंव तेकर पावर जादा हे। हम परीक्षा लेंगे। कथे, कहाँ? चलो काशी विश्वनाथ मंदिर में सबो ग्रंथ लेग दिन, रामायण ल सबले तरी म चपक दिन, अउ ऊपर में अपन लिखे रहिन ते मन ला, अउ तारा जड़ दिन। सुबह आके देखो, जेकर ग्रंथ ऊपर में रही, ओकरे महत्व जादा रही। त सबले तरी में रहे रामायण के ऊपर में आगे, अउ शिव जी दस्तखत कर दिस ओमे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खोल के देखथे त रामायण आगू में, हाथ जोड़ लिस सब महात्मा, कहे लगे, महाराज, ये तो शिव जी का आज्ञा हे। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के रस रामायण में भरे हे, अउ दुनिया में जतका, हाँ, ग्रंथ हे, तेकर सब रस रामायण में भरे हे। एकर ले अउ बड़े ग्रंथ नहीं। कल जुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। एकर सेती तुलसीदास के आज नाम अमर हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर माता प्राण त्यागत त्यागत कहे रहिसे, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। जा बेटा, मोर नाम रोशन करबे। आ तुलसीदास, है नी, के नाम रोशन होही त माता पिता के नाम लेथन नी। धन्य हो माता पिता, जे उसने भगत ल जनम दी, अउ धन्य हो भगत जेला अइसने रामचरित मानस के रचनाकार बनाइस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला नी बनातिस त अब हम सब कथा सुनते देर रात तक। कइसे? आजकल काकरो अपन दई ददा के नइ सुने, तुमन हमन ला सुने बर बइठे हो ददा हो। आधा रात अपन दई ददा के नइ सुने, ए दई ल अइसे नइ करते, दिमाग खराब झन करवो, तोर गोठ मोला सुने नइ भाए। कइसे? लेकिन भगवान के दया, तुमन आप मन देर रात तक कथा सुनत हो, बड़ा भाग्य हे अउ बड़ा सहयोग हमर। हाँ। दर्रामुड़ा वाला जवान साथी मन ला जो अइसने धर्म का आयोजन करे हे। अभी तो एके दिन होइस हे आज, अभी 5 दिन के अउ बनाथे काते मन। 5 दिन के मौका, राम कथा सुने के मौका मिलही 5 दिन ले, अउ शीतकालीन में रखबो। हाँ, लइका मन के घलोक छुट्टी रहय, तेमे 5 दिन के राम कथा होही, ओमे निरंतर कथा सुने ल मिलही, हे नी? हाँ, तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद आरती अउ बानी विराम देबो। तो आयोजन करता मन आरती के तैयारी कर ले रहा। अउ चलो, आरती जला के ताली बजा भजन, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कामेश पटेल, त्रिभुवन पटेल पामगढ़ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आ जाओ, आप मन आरती में सब खड़े हो जाओ, अपन जगह में सब लोग खड़े हो जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।